वो दे बैठे भैया। ये दे गा, तोर पार्सल आय। अरे मैं तो कोनो पार्सल नहीं मंगाए रहेंव रे। अरे तैं नहीं मंगाए होबे तो भाभी तो मंगाए होही। अरे हाँ, उही मंगाए होही रे। वैसे कतका के पार्सल हे? 300 के गा। का? 300 के रे? हाँ। रुक, देवत हंव। ये ले तोर पार्सल। ए। ले मैं जात हंव। हाँ। अरे कहाँ गे रहे? नानी मन के घर में तो रहेंव। अउ ये पार्सल ला तैं मंगाए रहेस का रे? हाँ, मैं मंगाए रहेंव। अरे पार्सल मंगा मंगा के मोला पूरा बर्बाद कर देस तैं। अजी, पहली मोर बात ला तो सुन ले। अरे तोर बात ला ही सुन के तो बर्बाद होवत हंव मैं हा। मैं कहना चाहत रहेंव, पार्सल ला तोर बर मंगाए, बट अब छोड़ दे पार्सल ला। अरे पैसा तो मैं दे हंव। अउ नहीं जाऊँ तो पैसा दे। अरे पैसा ला नहीं देवत हस, कम से कम पार्सल ला तो दे दे रे। नहीं देवंव। नहीं देवस त? अब मोर